नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज़ ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत ऐ। एह् प्रोग्राम तुसें पूरा एंड तक्कर दिक्खना, कन्नै कन्नै शेयर करना, लाइक करना ते कमेंट्स बी करने। ज़्यादा कोला ज़्यादा इसी फेसबुक पर शेयर करो, व्हाट्सएप ग्रुपें च शेयर करो, सारे लोकें तक्कर पजाओ। जिन्ने बी तुं'दे सर्कल च लोक न, उस धोड़ी एह् प्रोग्राम पुज्जना चाहिदा। और उं'दे लोकें दे बी कमेंट जिसलै आनगे, फिर इक बड्डा काफला साढ़ा बनियै चलग, क्योंकि तुं'दी आवाज़ जिसलै आएगी, साढ़ी आवाज़ कन्नै मिलियै जिसलै आवाज़ बुलंद होएगी, इक पक्की आवाज़ जिसलै निकलेगी, सरकार दे बी कन्न खोलेगी। अस चाह्न्ने आं कि तुस साढ़ा साथ देओ। एह् तुं'दे मुद्दे जेह्ड़े न, अस इ'यां चुकदे रौह्गे, सरकार तक्कर पजागे। केईं मुद्दे हल होए न, रोज़ इक दो जगह दी खबर आई जंदी ऐ कि जेह्ड़ा तुसें मुद्दा चुक्के दा हा, अज्ज ओह् हल होई गेआ। खैर, इक होर खबर तुसेंगी दिन्ने आं कि बड़ी जल्दी जिन्ने बी बीडीओ ब्लाक्स, एह् तसील कन्नै स्ट्रीमलाइनिंग होन लगे न। एह् आरडीडी जेह्ड़ा डिपार्टमेंट ऐ, इन्न इसी पूरी त्यारी करी लेदी ऐ कि एह् जिन्नी बी स्ट्रीमलाइनिंग इंदी, एह् केडी शर्मा हुंदा इक बड़े दिन पैह्ले आया हा, ते उ'नें अज्ज परतियै पाए दा कि एह् आरडीडीआई जेह्ड़ी ऐ, may be taken as soon as possible। ओह् streamlining of BDO blocks with tehsils, अगर एह् होई जंदा ते डेवलपमेंट बी अच्छे तरीके कन्नै होग और पारदर्शिता कन्नै कम्म बी होग। एह् बड़ा अच्छा इक स्टैप हा जेह्ड़ा केडी शर्मा होरें चुक्केआ हा। दूआ, अज्ज मते सारे सवाल न, काफी ज़्यादा लोकें कमेंट्स कीते दे न यूट्यूब पर, फेसबुक पर। ओह् इक इक करियै सारे अस लैने आं और इ'यै उम्मीद करने आं कि तुस साढ़े प्रोग्राम गी लाइक करो, सब्सक्राइब करो यूट्यूब पर, फेसबुक पर फॉलो करो, कमेंट्स करो, लाइक करो, शेयर करो और वीडियो गी पूरा एंड तक दिक्खेओ। दीपक कुमार ने खड़ा बल्ली तों एह् लिखा दे न कि ठांगरी लिंक रोड 2 किलोमीटर होर अग्गें बधाने दी जरूरत ऐ, क्योंकि अग्गें लोकें गी पैदल जाने पवा दा। एह्दा मतलब कि 2 किलोमीटर तक्कर रोड जेह्ड़ा ऐ, ओह् त्यार होई गेदा ऐ। श्याम लाल, ग्रां सई खुर्द, आरएसपुरा। सई खुर्द तों बुधवार जेह्ड़ी बीएसएफ दी पोस्ट ऐ, उस धोड़ी ब्लैक टापिंग चाहिदी ऐ। रोड थोह्ड़ा ठीक नेईं ऐ, लोकें गी दिक्कत आवा दी ऐ। सुचेतगढ़ दे विधायक प्रोफेसर गारू राम होर, अज्ज अस स्ट्रीमिंग बी करा दे आं बक्खरे बक्खरे, केह्ड़े केह्ड़े इलाके दे केह्ड़े केह्ड़े ओह् न, ओह् बक्खरे बक्खरे सारें गी कमेंट्स अस जेह्ड़े न, ओह्दा इक लिंक बनाइयै ते उस विधायक कोल बी भेजगे। शीश कुमार होर ने, ग्रां ऊना, भगत मोहल्ला, सुंदरबनी, 1 किलोमीटर रोड अभी कच्ची है, उस पर काम होना चाहिए। मतलब बाकी रोड जेह्ड़ा त्यार होई गेदा, 1 किलोमीटर दा बाद च कम्म रुके दा ऐ। सुंदरबनी दे जेह्ड़े विधायक न रणधीर सिंह होर, ओह् इस बक्खी ध्यान देन, जेह्ड़ा एरिया रवा दा ऐ, उसी बी पक्का जल्दी करान। राजेंद्र सिंह होर ने एह् लिखा दे न कि मिश्री आह्ला मढ़ तों पंडोरियां रोड जेह्ड़ा ऐ, एह् बड़ा कच्चा ऐ, खड्डे बड़े न, एह् रोड ठीक होना चाहिदा। मढ़ दे विधायक कोल एह् मसला पुज्जना चाहिदा। रामकृष्ण होर ने लिखा दे, गौरमेंट हाई स्कूल डोरी डगेर स्टाफ दी बहुत कमी ऐ। 2018 दा इत्थै इंग्लिश दी टीचर दी पोस्ट खाली पेदी ऐ, कोई टीचर आया गै निं ऐ। ते 2018 कोला लेइयै अजें धोड़ी जेह्ड़े उत्थै बच्चे न, उ'नेंगी अंग्रेजी कु'न पढ़ा दा, एह् बी अपने आप च इक सवाल ऐ। जे अंग्रेजी दा टीचर गै कोई निं ऐ, क्योंकि 6 साल होई गे न, 6 सालें दे बिच ओह् बच्चे जेह्ड़े उत्थै पढ़दे न, उं'दा जेह्ड़ा अंग्रेजी दा सब्जैक्ट ऐ, उसी कु'न पढ़ा दा ऐ? संजीव वैद होर ने नई बस्ती दा लिखा दे कि सब्जी मंडी रोड दी बहुत बुरी हालत ऐ, खड्डे जगह जगह पेई गेदे न। ते विधायक नमें चुने गे नरेंद्र सिंह होर गांधीनगर आरएसपुरा साउथ दे, उं'दे धोड़ी एह् गल्ल पुज्जग ताकि इस इलाके दा बी कम्म ओह् करवान। जोगिंदर पाल होर ने लिखा दे न, अखनूर ग्रां पलवन थाठी ट्रांसफार्मर इशू ऐ, 25 केवी दा ट्रांसफार्मर लग्गे दा ऐ, अक्सर आए दिन ओह् डैमेज होई जंदा ऐ। 63 केवी दा चाहिदा ताकि लोकें दे घरें बिजली दी दिक्कत जेह्ड़ी दूर होऐ, जेह्ड़ा आए दिन ट्रांसफार्मर जेह्ड़ा उत्थै होंदा ऐ। मोहन लाल हुंदे कन्नै गल्ल कीती जाग, जेह्ड़े विधायक न, ट्रांसफार्मर दा इशू जेह्ड़ा एह् बी हल होई जाग। लोकिंदर होर लिखा दे न, बसोली दे मरता नगरोटा च बड़े सारे डंगर जेह्ड़े न, ओह् फसलां खा दे न, आवारा मवेशी, गवां, बच्छे, ढग्गे, मेहियां, जिन्ने बी हैन उत्थै। आखा कि उत्थै चाहिदा ऐ कि कोई ऐसी गौशाला बनाई जा, जेह्दे च इ'नें डंगरें गी, आवारा जेह्ड़े पशु न, इ'नेंगी रक्खेआ जा, क्योंकि लोकें दियां फसलां ओह्दे कन्नै बड़ी ज़्यादा तबाह होआ दियां न। राम गुप्ता होर लिखा दे न कि अप्पर चनौर च ना रोड ऐ, ना पानी ऐ, ना बिजली दे खंभे, ते 2 साल होई गे न मैह्कमे दे चक्कर कटदे। अप्पर चनौर जेह्ड़ा एरिया पेआ, मेरे ख्याल च एह् जम्मू नार्थ च पौना जां जम्मू वैस्ट च पौना ऐ। एह् अगर तुस सानूं दस्सी ओड़ो जां अस बी पता करने आं, ते उत्थूं दे विधायक कन्नै गल्ल कीती जाग। जम्मू नार्थ एमएलए श्याम लाल शर्मा हुंदा एरिया पौंदा, एह् उं'दे धोड़ी गल्ल जरूर तुं'दी पजागे। स्ट्रीमलाइनिंग दी में अग्गें गल्ल कीती, जेह्ड़ा BDO block with tehsil office may be taken by RDDA, के डी शर्मा होरें आखेआ, एह् अच्छा इक स्टैप ऐ। दीपक कुमार होर लिखा दे न कि डेली वेजर दे मुद्दे गी रोज चुकदे रवो, ताकि सरकार दे कन्नै तक्कर एह् गल्ल पुज्जै ते डेली वेजर जेह्ड़े न ओह् पक्के होन। चंद्रपाल होर लिखा दे न, संदल च रोड शमशान घाट तक्कर रोड निं ऐ, ओह् रोड बनाना चाहिदा। हून चंद्रपाल जी, एह् संदल कुत्थै ऐ, केह्ड़ा ब्लाक ऐ, केह्ड़ा एरिया ऐ, एह् हैनी लिखे दा। में तुसें पैह्लें बी अपील कीती ही कि जेह्ड़े बी लोक कमैंट करदे न, ओह् कृपया करियै एह् जरूर लिखन, केह्ड़ा ग्रांऽ, केह्ड़ा ब्लाक, केह्ड़ी असैंबली ऐ, ताकि उत्थूं दा जेह्ड़ा प्रतिनिधि ऐ, अस ओह्दे तक्कर एह् गल्ल पजाचै। डी एस कटोच ने, एह् डोडा रीजन, जेह्ड़ा चंद्रभागा रीजन जिसी आखदे न, ओह् आखा दे इ'नेंगी बी प्हाड़ी स्टेटस देओ। अगर रजौरी पुंछ गी प्हाड़ी स्टेटस मिली सकदा ऐ, ते एह् बी प्हाड़ी इलाका ऐ, डोडा, किश्तवाड़, भद्रवाह। फिर अगर उद्धर देना ऐ, ते फिर उधमपुर बी प्हाड़ी इलाका ऐ, रामनगर बी प्हाड़ी इलाका ऐ, रियासी बी पूरे प्हाड़ न, कठुआ, बसोहली, बिलावर, एह् बी सारे प्हाड़ न, फिर सारें गी देई ओड़ो। फिर जेह्ड़ा स्टेटस आए दिन, जि'यां हून के एस दी लिस्ट निकली ऐ, ओह्दे च 42 जेह्ड़ियां सीटां जेह्ड़ियां ओह् आरक्षित गेइयां न। 71 मुड़े चनोए न, जेह्दे चा 42 जेह्ड़े रिजर्व कैटेगरी च आए न। ओह् भाएं ए एल सी दी कैटेगरी ऐ ते भाएं आर बी ए दी ऐ ते भाएं ओह् एस सी, एस टी जां एस टी 1 आह्लें दी ऐ। लेकिन आर बी ए आह्लें जेह्ड़ा ओह् ऐ, 10 बच्चे आर बी ए दे आए न, ओह्दे पर बी सोआल किश उट्ठा दे न कि आखिर एह् क्या बच्चे उत्थै पढ़े दे न जां आर बी ए दा खाल्ली नांऽ ऐ कि उस ग्रांऽ ओह् आर बी ए दे अंदर ऐ ते फैमिली भाएं दिल्ली र'वा दी, गुड़गांव च, ते बच्चा दिल्ली पढ़ा दा, उत्थूं आनियै अपना स्टेटस जेह्ड़ा ऐ आर बी ए होने दा फायदा लै दा ऐ। ओह्दे पर सोआल उट्ठना चाहिदा, ओह्दे पर गल्ल बी होनी चाहिदी ऐ। और एह्दे च सारे लोकें गी गल्ल करनी चाहिदी ऐ कि अगर मेरा बच्चा आर बी ए दे तैह्त उस ग्रांऽ च पलेआ बढ़ेआ गै नेईं, उस स्कूलें च पढ़ेआ गै नेईं, प्यो बी बाह्र नौकरी करा दा, मां बी बाह्र नौकरी करा दी ते जागत बी गुड़गांव बैठे दा, उत्थूं दिल्ली कोचिंग लेई आनियै जे के ए एस दे पेपर दिंदा ते पास होई जंदा ऐ, कैटेगरी मिलदी ऐ आर बी ए। ओह् जांच होनी चाहिदी ऐ। एह् बहुत गंभीर विशे ऐ। ओह्दे बाद च रजिंदर सिंह होर लिखा दे न कि छंब कांस्टिट्यूएंसी मैरा मांदरा बल्ला टू गोदन रोड जेह्ड़ा खराब ऐ, इसी जल्दी कोला जल्दी ठीक कीता जा। राम सिंह होर लिखा दे न, गांव बटैड़ा पानी खरीदने पवा दा, 500-600 रपेऽ दा टैंकर औंदा जी, उत्थै पानी गै निं आवा दा काफी दिनें दा, उस बक्खी ध्यान देओ। रजिंदर सिंह होर बिलावर तों लिखा दे न कि गांव रामपुर वार्ड नंबर 6-7 च रोड बिल्कुल है गै निं ऐ, लोकें दा चलना मुश्कल होई गेदा ऐ। सतीश शर्मा हुंदे धोड़ी तुं'दी गल्ल जरूर पजाने आं जी, विधायक न जेह्ड़े। राजन सिंह होर ने सुहांजना च ओह् लिखा दे न कि सुहांजना च गौशाला ऐ, उत्थै लाइट निं ऐ ते उत्थै अटैम्प्ट होंदे न गौशाला दी तस्करी करने दे। थोह्ड़े दिन पैह्लें बी पंगा होआ बड़ा बड्डा, गौशाला दी दीवार तोड़ियै उत्थूं दा मवेशियें गी, गवें गी ना ट्रक्कें च लद्देआ गेआ हा। ओह् काफी पुलिस कन्नै बी बैह्स होई, लाठी चार्ज बी होआ, फायरिंग बी होई। ते अगर सुहांजना बिच गौशाला च अगर एह् इंसिडेंट होआ दे न, ते प्रशासन गी बी चाहिदा कि उत्थै लाइट बी लाई जा ते तारबंदी बी कीती जा, अगर दीवार कच्ची ऐ ते, नेईं ते दीवार पक्की कीती जा, ताकि जेह्ड़ियां गवां अंदर न, ओह् सुरक्षित रेही सकन। ओह्दे बाद च आरती चौधरी होर ने, आरती चौधरी मैडम ने सुचेतगढ़ तों लिखा दियां न कि सई कलां च, टुटवाला सुचेतगढ़ च पानी दी नालियां ब्लाक न, गंदा पानी जेह्ड़ा बड़ा ज़्यादा किट्ठा होई गेदा ऐ ते मलेरिया फैलने दी आशंका होई गेदी ऐ, ते लिहाजा एह् नालियां साफ करवाई जान। ते एह् डीडीसी तरनजीत सिंह टोनी ते विधायक गारू राम भगत, इं'दे दौनें धोड़ी तुं'दा मसला जेह्ड़ा एह् पुज्जग, ते अस चाह्न्ने आं कि ओह् एह्दे पर गौर करन ते इत्थूं दा कम्म बी करवान। सोमनाथ कंगोत्रा होर लिखा दे न कि जेह्ड़ा इ'नें कल पाया हा मैसेज, ते में इ'नें आखेआ क्लीयर निं ऐ कुत्थूं दा ऐ। अज्ज इ'नें लिखे दा कंजवानी वार्ड नंबर 68 लंगर, इत्थै रोड जेह्ड़ा ओह् नाला बनी चुके दा ऐ ते निकलना बी निं होंदा उत्थूं दा, पैदल चलना बी बड़ा मुश्कल ऐ, पानो पानी होई गेदा ऐ, उस रोड गी बनाया जा। मुकेश शर्मा ने सुचेतगढ़ तों एह् लिखा दे न कि बार्डर सर्टिफिकेट जेह्ड़ा ऐ जेके एस एस बी मनदी निं ऐ। एह् जांच दा थोह्ड़ा विशे ऐ, एह्दे पर जांच करने पौनी ऐ कि क्या बार्डर सर्टिफिकेट, जि'यां अगर ए एल सी ऐ ते आई वी ऐ, उं'दा दौनें दा अगर क्राइटेरिया है 3% रिजर्वेशन दा, ते फिर बार्डर सर्टिफिकेट दा इशू नेईं होना चाहिदा, ओह् मनोना चाहिदा। इक बारी तुस बी कनूनी सलाहकार कुसै कन्नै गल्ल करियै दिक्खी लैओ, होई सकदा कि बार्डर सर्टिफिकेट च एरिये दी डायमेंशन जेह्ड़ी ऐ कि ओह् इंटरनेशनल बार्डर कोला किन्नी दूर तक्कर रिजर्वेशन दे कैटेगरी च आंदा ऐ, ओह् दिक्खने पौना, क्योंकि 3% reservation A L C, I V दी है। ओह् इस बारी बी जेह्ड़ी लिस्ट आई ऐ, ओह्दे च 3% बच्चे आए दे न। एह् इक जांच दा विशे ऐ, एह् असें बी न्हाड़े पर बी दिक्खने आं, पढ़ने आह्ले च दिक्खने आं कि केह् मसला ऐ कि बार्डर सर्टिफिकेट दा डायमेंशन ऑफ the area जेह्ड़ी ऐ, आई वी कोला किन्नी दूर तक्कर जेह्ड़े ग्रांऽ न, ओह् नुहाड़े अंडर फाल करदे न ते केह्ड़े केह्ड़े लोकें गी उत्थूं फायदा मिली सकदा ऐ। ओह्दे बाद च अग्गें ऐ जी, अशोक बराल होर न, एह् लिखा दे न, चौकी चौरा च बराल बरादरी दा देवस्थान ऐ बड़ा बड्डा, उत्थै नामा नत्था टू बसवा रोड जेह्ड़ा ऐ पूरी तरह कच्चा ते शरधालुएं गी बड़ी दिक्कत होंदी ऐ उत्थै जाने आस्तै, ते ओह्दे पर ध्यान दित्ता जा, क्योंकि बराल बरादरी बड़ी ज़्यादा बड्डी बरादरी ऐ ते उं'दा देवस्थान जेह्ड़ा उत्थै ऐ ते ओह्दे बक्खी बी ध्यान देने पौना। फिर ओह्दे बाद च तरसेम लाल होर लिखा दे न कि स्टील ब्रिज टू निर्दोष चौक अखनूर रोड दा कम्म रुकी गेदा ते ट्रैफिक जाम बड़ा ज़्यादा लगदा उत्थै। जगवीर सिंह ने गांव चोगा सुचेतगढ़, ओह् आखदे कि 1956 च साढ़ी गली जेह्ड़ी ही ओह् कच्ची ही ते अजें धोड़ी बी कच्ची ऐ, अजें धोड़ी ओह् गली पक्की निं होई। एह् बी गल्ल जेह्ड़ी ऐ डीडीसी तरनजीत सिंह टोनी ते विधायक प्रोफेसर गारू राम भगत उं'दे धोड़ी पजागे। सोनू सिंह राजपूत, इं'दा कमैंट किश होर गै स्हाब दा जी। आखा दे सतीश होरें आखेआ हा कि तुस मिगी वोट देओ, छंब विधानसभा दी गल्ल करा दे ने, खौड़ दी, तुस मिगी वोट देओ ते में फिर बीजेपी च शामिल होई जांग। ते हून ओह् बीजेपी च शामिल निं होए। सोनू सिंह जी, सानूं ओह् वीडियो क्लिप भेजो जित्थै उ'नें आखेआ होए, अस ओह् बी चलागे ते उ'नेंगी पुच्छगे बी कि अगर तुसें चुनावें च एह् वादा कीता ते फिर हून पूरा करो। वीडियो क्लिप जरूर चाहिदी ऐ कि केह्ड़े ग्रां बिच उ'नें जी इन्नी गल्ल आखी दी ऐ। गोपाल शर्मा होर ने, इ'नें पैह्लें बी मुद्दा चुक्केआ हा, में इं'दा दो बारी मुद्दा पैह्लें बी बोले दा ऐ, लेकिन एह् ना इक गलत प्रोग्राम च एह् साढ़ा उत्थै कैप्शन ओह्दे च लिखा दे हे कि तुसें मेरा मुद्दा निं चुक्केआ। गोपाल जी, तुं'दा मता मता धन्नवाद ऐ कि तुसें सानूं लगातार दिखदे ओ, वाच करदे ओ, सानूं कमैंट बी करदे ओ। ओह् सरकारी चालीसा ऐ, जिसी पैह्लें चुनावी चालीसा आखदे हे, ओह्दे च पोलिटिकली डिवैलपमैंट दियां गल्लां अस रोज, में ते दीपक खजूरिया करने आं। लेकिन इस प्रोग्राम च थुआढ़ा मुद्दा पैह्लें इक बारी आया हा ते में चुक्केआ हा, शायद तुसें रिप्लाई आह्ला नेईं दिक्खेआ। में अज्ज परतियै बोली ओड़ना कि तुं'दी डिमांड ऐ जेह्ड़ी कि डीए जेह्ड़ा ऐ, ओह् डीए जेह्ड़ा ऐ ओह् रिलीज कीता जा ते इन्हांस जेह्ड़ा ऐ मैडिकल अलाउंस जेह्ड़े न ओह् कीते जान इंप्लाईज ते पैंशन आस्तै, जि'यां लद्दाख च न। एह् गल्ल जेह्ड़ी ऐ, एह् सीएम उमर अब्दुल्ला हुंदे कोल डिपार्टमेंट ऐ फाइनेंस, उं'दे धोड़ी गल्ल पजागे जरूर। उं'दे जेह्ड़े पोलिटिकल एडवाइजर न नासिर सोगामी, उं'दे धोड़ी गल्ल पुज्जेगी जरूर। रिंकू शर्मा होर ने सुंदरबनी ठंडा पानी स्योड़ च वार्ड नंबर 6, आखदे शमशान घाट दा उप्पर शैड है निं ते रोड बी है निं। एह् बी जेह्ड़ा ऐ, एह् रणधीर सिंह होर न, बीजेपी दे एमएलए, इं'दे धोड़ी गल्ल पजागे। राजकुमार ने चौकी चौरा पंचायत दन्ना जलाला रोड है निं, इस मसले गी बी सतीश हुंदे कन्नै चुकगे। विनय गुप्ता होर एह् जम्मू शनि रामा तों आखा दे न कि अस ठेकेदार तबके दे लोक आं, अस पुलिस दियां जेह्ड़ियां कोठियां ठेके कराए पर लैने आं ते केई बारी जिसलै कम्म करने आं उत्थै कोई बी जेह्ड़ा ठेकेदारी दी कुसै दी बी कोठी अस लैचे ते जिसलै उत्थै समान लाने आं ते समान जेह्ड़ा ओह् चोरी होई जंदा, सानूं बिल निं पास होंदा। जिसलै अस पैसे मंगने आं ते कोई ना कोई जेह्ड़ा उत्थै पुलिस अफसर ऐ, जेह्ड़ा उत्थूं दा इंचार्ज होंदा, ओह् कंसर्निंग थाने आह्लें गी फोन करदा ऐ ते ओह् साढ़े मुड़ें गी बी उत्थै बठाई लैंदे न ते सानूं बी हरास करदे न। साढ़ी पेमेंट बड़ी ज़्यादा ब्लाक होई चुकी दी ऐ। एसएसपी जम्मू जोगिंदर सिंह जी, थुआढ़े कोल एह् साढ़ा लिंक पुज्जग खबर दा, प्लीज़ एह्दे पर कार्रवाई करो, पता करो कि केह् मसला ऐ। जेह्ड़ियां बी पुलिस दियां बिल्डिंगां न, उत्थै ठेकेदार कम्म करा दे न, बड़े सारे ठेकेदारें दी कंप्लेन ऐ, उ'नेंगी एह् प्रॉब्लम आ दी ऐ। विनय गुप्ता हुंदा एह् मैसेज असें तुसें जेह्ड़ा दस्सेआ, ओह्दे बाद च न चैन सिंह होर, एह् डंसाल दे न, एह् आखा दे न कि तुसें तुं'दी टीम गी मेरा जेह्ड़ा कमैंट्स हा, ओह् शायद पूरा पढ़ी निं सके, ते में पढ़ी ओड़ना महाराज। एह् आखदे न साढ़े ग्रांऽ च कोई रोड गै निं बनी दी, ते इस करियै एह् जेह्ड़ा ग्रांऽ ऐ, इस ग्रांऽ गी बैकवर्ड श्रेणी च लेआया जा, इ'यै इं'दी डिमांड ऐ। बथोना ग्रांऽ इं'दा। दूआ कुलदीप सिंह होर ने एह् आखा दे ज्यौड़ियां तू पलां आह्ला रोड डबल लेन करो। चैन सिंह जी, तुं'दा मसला पैह्लें बी में चुक्केआ हा उस दिन जिसलै गल्ल चली ही, ओह्दे च में दस्सेआ हा कि तुं'दा जेह्ड़ा ग्रांऽ ऐ ओह्दे च तुसेंगी एह् परेशानी आई ऐ। ओह्दे बाद च अज्ज तुसें लिखे दा हा कि टीम ने शायद थुआढ़ा मैसेज जेह्ड़ा पूरा ओह् पढ़ेआ निं ऐ, लेकिन मिगी लग्गा दा ऐ कि में कल तुं'दा मैसेज जेह्ड़ा हा ओह्दी में डिटेल दे बिच तुं'दे कन्नै गल्ल कीती ही कि जेह्ड़ा बी थुआढ़े इलाके दा मसला हा जित्थूं दा कि तुसें आखे दा कि इत्थै इन्ना ज़्यादा बैकवर्ड एरिया होई चुके दा ऐ ते असें फाइल बी लाई दी ऐ सरकार कोल कि बैकवर्ड जेह्ड़ा श्रेणी दे बिच ग्रांऽ गी लेआया जा। ते मेरे ख्याल च में कल बी एह् मैसेज तुं'दा पूरा पढ़ेआ हा, एह् में लिखे दा ऐ, गांव बथूना डंसाल च ऐ। एह्दे च लिखे दा हा कि द'ऊं नालें दे कंढे बिच ग्रांऽ आई गेदा, रोड कोई निं ऐ, पिछड़े दा ग्रांऽ ऐ ते अस चाह्न्ने आं कि इसी बैकवर्ड श्रेणी च ग्रांऽ गी लेआ, यानी कि आरबीए बिच लेआया जा। एह् में कल बी मैसेज तुं'दा पढ़ेआ हा, अज्ज बी सेम चीज़ ऐ। अज्ज बी मैसेज सानूं कल बी समझ आई गेदा हा, अज्ज बी I गेदा ऐ, ओह् असें तुसेंगी न्हाड़ा जवाब दित्ता ऐ। बाकी तुं'दे कमैंट्स सानूं आ दे न, तुं'दा मता मता धन्नवाद। अस चाह्न्ने आं कि तुस सारे लोक जेह्ड़े न साढ़े प्रोग्राम गी दिक्खो, लाइक करो, शेयर करो, ज़्यादा कोला ज़्यादा शेयर करो फेसबुक पर। जि'यां तुस एह् प्रोग्राम दिक्खा दे ना हून, इसलै कन्नै कन्नै शेयर करो, फेसबुक पर शेयर लखोए दा, उत्थूं शेयर करदे जाओ, ग्रुपें च करो, अपने दोस्तें च, अपने रिश्तेदारें च, सारें च साढ़े चैनल दी जेह्ड़ी ऐ यूट्यूब ते फेसबुक एह् पजाओ, क्योंकि जिन्ना ज़्यादा लोकें कोल पुज्जेगा, इन्ने ज़्यादा कमेंट्स आनगे, इन्नी ज़्यादा आवाज़ साढ़ी मजबूत होएगी। सरकार दे कन्न अस खोलगे, कम्म जेह्ड़े थुआढ़े न ओह् अस कन्नै होइयै करोआगे। कोई बी कम्म ऐसा नेईं रुकेआ रौह्ग। जेह्ड़े उत्थूं दे प्रतिनिधि न, भाएं ओह् सत्ता पक्ष दे न, भाएं विपक्ष दे न, उं'दे तोड़ी थुआढ़े जेह्ड़े मुद्दे न ओह् अस जरूर पजागे। अज्ज इत्थै गै विराम लैन्ने आं, कल फ्ही तुसें कन्नै मिलगे इक नमें एपिसोड च। तुं'दा मता मता धन्नवाद।